भैया ए भैया भाईवा का भाई कैसन मुंह गिरौले वाला का बताई रे। लॉकडाउन में बहुत मुसीबत बा, धंधा पानी बंद बा और तोरा भौजी से मिलल बंद बा। कुछ समझ में ना आवत का करी रे। अच्छा ई बात बा, हमारा लगे एगो काम बा, बताई तब बताओ ना। अच्छा थू ना आवा है ने आवा के ठेला पे बैठ कर छोकरिया और देखा ना लभर हवा के घूमी के भइल बहा करिया केहू नाही ले कहो सुख गइल बा परनावा ले लो बैगनवा बैगनवा ले लो बैगनवा ले लो बैगनवा के मोर जौनावा तेरी माँ का गोड़ पर ना बेचाई कारे तबे रुपया का बेतबा तो बेताई 10 रुपया का बेता 10 रुपया का बेच 10 रुपया ले लाना हो 10 रुपया ले लाना 10 रुपया ले लाना हो 10 रुपया ले लाना कहा धौली लेके थेला 10 रुपया ले लाना ऐसा जुगाड़ बताऊला ना तो बैगनवा बिकता और ना तो मोला भरवा दिखता। सोचता नी कूद के हम दे दी परनवा बिके नाही मोर बहे गानवा है राम ना तो हम दे देबो यही जे परनवा मिले नाही आई मोरा जानवा है राम ना बिचाई कारे फाड़ दे चढ़िया उड़िया। हाँ भैया फाड़ा अब जात दिन दहाड़े मिल के आई काहे